हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। गुरुदेव के एक अउ उपाय हे जो बुधवार के दिन करे जाना हे। तो बुधवार के दिन मतलब गुरुदेव के अनुसार ये वाला उपाय ला कर, घर में धन संपदा के कभी भी कमी नहीं आए और जो भी शादी ब्याह में जो भी अड़चन आत होही, रुकावट आत होही, वो भी जल्दी से गणेश जी महाराज ह सफल बनाथे। तो इस प्रकार से हे उपाय ह, चलो देखते हैं। तो संगवारी हो, उपाय कुछ इस प्रकार से हे जो मैं आप मन ला बताने वाला हूँ। तो संगवारी हो, सबसे पहली तो एक ठोक लाल कपड़ा ले लेना हे, काबर कि पंडित जी ह साफ तौर पे लाल कलर के ही कपड़ा ले बर बोलिस हे, लेकिन फिर ओमा पांच ठोक सुपारी रख लेना हे संगवारी हो। सुपारी आप सबो झन ला पता होही कि सुपारी गणेश जी ला बहुत प्रिय हे, तो इस तरह से सुपारी रख लेना हे। तो इस तरह से पांच ठोक सुपारी रख लेना हे संगवारी हो। अउ ओखर बाद मैं सिर्फ आप मन ला दिखाए बर ही करत हो संगवारी हो, मतलब सिर्फ आप मन ला मतलब बताए बर। अगर आप मन वीडियो में देखे होहू, पंडित जी के, गुरु जी के वीडियो में अगर आप मन देखे होहू, तो आप मन ला पता भी होही कि किस प्रकार से करना हे। लेकिन जेन संगवारी मन हा गुरु जी के वीडियो ला नहीं देखे हे, तेखर मन के लिए हे। तो लाल कपड़ा लेना हे, सबसे पहली तो लाल कपड़ा लेना हे, ओखर ऊपर में पांच ठोक सुपारी रख देना हे, काबर कि गणेश जी ला सुपारी बहुत प्रिय हे, इसीलिए पांच ठोक सुपारी लेना हे। अउ एक ठोक लाल कलर के फूल लेना हे संगवारी हो। मोर पास अभी सामने में नहीं हे, शाम को मैं शूट करे हूँ वीडियो ला, तो मोर पास फूल सामने में नहीं रहिस हे। आप मन ला तो पता है कि शाम के टाइम में फूल तोड़ना, मतलब फूल नहीं तोड़े जाए, तो मैं फूल नहीं तोड़े हूँ। तो मतलब आप मन ला जब भी करहू ये उपाय ला, वैसे तो हर बुधवार, कोई भी बुधवार को कर सकत हो ये उपाय ला, लेकिन कल के दिन करहू तो बहुत अच्छा रही संगवारी हो, काबर कि कल हरे साल के आखिरी बुधवार। तो अगर कल आप मन करत हो तो आने वाला नया साल आप मन के जिंदगी में खुशहाली भर दिही, कर्जा से मुक्त कर दिही, बीमारियों से भी मुक्त कर दिही संगवारी हो। तो आप मन ला एक ठोक लाल फूल ले लेना हे। ध्यान रहे संगवारी हो कि फूल लाल कलर के ही होना चाहिए, कोई अउ कलर के नहीं होना चाहिए। तो पांच ठोक सुपारी अउ एक ठोक लाल कलर के फूल अउ पांच ठोक बेल पत्ता रख लेना हे संगवारी हो। बेल पत्ता भी मोर पास अवेलेबल नहीं रहिस हे, तो मैं नहीं मतलब रखे हवं। तो आप मन ला सुपारी रख लेना हे, लाल कलर के फूल रख लेना हे अउ पांच ठोक बेल पत्ता रख लेना हे। अउ सब में ओखर बाद कुमकुम से तिलक कर देना हे। इस तरह से संगवारी हो, कुमकुम से तिलक कर देना हे। अउ ओखर बाद चावल, अक्षत, आप मन ला पता होही, जो जो वीडियो देखे होही पंडित जी के, तो आप मन ला पता ही होही कि अक्षत छिड़क लेना हे कुछ इस तरह से। ओखर बाद पानी से तीन बार आचमन दे देना हे संगवारी हो। हाथ में, जैसे कई संगवारी मन खाना वाना खात होहू त पानी से आचमन देथे ना, उस तरह से हाथ में, इस तरह से हाथ में पानी लुहू अउ ऐसे करके तीन बार आचमन दे दुहू, दो अउ एक, तीन बार आचमन दे दुहू संगवारी हो। तो इस तरह से सबसे पहली पांच ठोक, का बोलथे, सुपारी, एक ठोक लाल कलर के फूल अउ पांच ठोक बेल पत्ता लेना हे। ओमा कुमकुम से तिलक करना हे, थोड़ा से अक्षत छिड़क लेना हे अउ तीन बार हाथ में पानी लेके ओला आचमन देना हे संगवारी हो। बस इतना ही करना हे अउ कुछ नहीं करना हे। ओखर बाद वो जो लाल कलर के कपड़ा ले रहू, तेला ऐसे करके बांध देना हे। ये देखो संगवारी हो, कपड़ा से मैं बांध दे हूँ। आप मन चाहू तो एक छोटे से कपड़ा ले लूहू लाल कलर के, मैं थोड़ा बड़े ले डरे हूँ, तो छोटे से कपड़ा लेना हे आप मन ला। वो का बोलथे, काबर कि सामान थोड़ा ही हे, कम हे, इसीलिए आप मन ला भी छोटे से कपड़ा लेना हे। अउ एला बांध के सुबह सुबह ही मतलब मंदिर चले जाना हे बुधवार के दिन। अउ गणेश जी ला एला अपन प्रार्थना, मन ही मन अपन प्रार्थना ला बोल के कि हे गणेश जी, जेखर शादी नहीं होत होही, तेखर मन के शादी, मतलब अपन घर परिवार, किसी के भी बेटा बहन के शादी नहीं होत होही, तो शादी के लिए प्रार्थना करके, या जेखर व्यापार में कोई हानि होत होही, कर्जा से मुक्त होना चाहत होहू, या कोई किसी प्रकार के बीमारी से बहुत दिनों से ग्रसित होहू, त अपन मन में ये प्रार्थना ला बोल के गणेश जी कना एला रख के आ जाना हे संगवारी हो। फिर ओखर बाद देखहू, बहुत मतलब बहुत ही फायदेमंद, बहुत ही लाभदायक उपाय हरे ये ह। तो गुरुजी जैसे मतलब बताए रहिस हे वीडियो में, कईयो संगवारी मन तो देखे भी होहू, अउ जे मन नहीं देखे होहू ते ये मैं जो बतात हूँ तेला सुन के आप मन कर सकत हो संगवारी हो। तो इस तरह से ये उपाय ला करना हे जो कि बहुत लाभदायक हे संगवारी हो। तो बुधवार कल साल के आखिरी बुधवार हरे, तो जरूर से कर लूहू ताकि आने वाला साल आपके लिए खुशहाली भर दे संगवारी हो। तो अगर मोर ये छोटे से वीडियो आप मन के लिए लिए जानकारी भरे रिहिस होही, लाभदायक रिहिस होही, त मोर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू अउ सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम।